जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, सीजी टूरा के ज्ञान यूट्यूब चैनल म मैं चंद्रशेखर सिदार आप सबो झन के हार्दिक स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आज के वीडियो में मैं आज आप मन ल बताहूँ कि आप मन ह काइनमास्टर के मोड एप्लीकेशन, बिना लोगो वाला मोड एप्लीकेशन ला आप मन कैसे डाउनलोड करहू और कहाँ से डाउनलोड करहू। तो संगवारी हो, वीडियो स्टार्ट करे से पहले मैं ह आप मन से अनुरोध करत हूँ कि आप मन ह वीडियो ला शुरू से अंत तक जरूर देखहू बिना स्किप करे। और अगर वीडियो पसंद आही तो वीडियो ला एक लाइक जरूर करहू। और आप मन हमर नया नया चैनल में आए हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। तो चलो संगवारी हो, हमन आ गए हन अपन मोबाइल के स्क्रीन म। तो संगवारी हो, चलो हमन अपन वीडियो ला स्टार्ट करथन। संगवारी हो, जैसे कि आप मन ला दिखत हे, काइनमास्टर के एप्लीकेशन हमर मोबाइल स्क्रीन म। तो संगवारी हो, ये काइनमास्टर एप्लीकेशन मैं ह डाउनलोड कर डारे हूँ। तो संगवारी हो, ये काइनमास्टर एप्लीकेशन ला मैं ह डाउनलोड करे हूँ, जैसे कि स्क्रीन में आप मन ला दिखत हे, हैप्पी मोड। हैप्पी मोड एप्लीकेशन से मैं हर काइनमास्टर एप्लीकेशन ला डाउनलोड करे हूँ। तो संगवारी हो, अगर आप मन भी KineMaster mod application unlocked all feature बिना लोगो वाला काइनमास्टर मोड एप्लीकेशन डाउनलोड करना चाहत हो, तो संगवारी हो, आप मन ला हैप्पी मोड एप्लीकेशन डाउनलोड करे बर लागही। हैप्पी मोड एप्लीकेशन डाउनलोड करे के बाद आप मन ह अपन मोबाइल में काइनमास्टर एप्लीकेशन ला डाउनलोड कर सकत हो। तो संगवारी हो, चलो हमन अपन हैप्पी मोड एप्लीकेशन ला खोलथन। जैसे कि संगवारी हो, हमर हैप्पी मोड एप्लीकेशन खुलत हावे। थोड़ा वेट कर लेथन संगवारी हो। तो संगवारी हो, अपडेट के मांगत हे, लेकिन अपडेट अभी हमन नहीं करन, बाद में करबो। संगवारी हो, जैसे कि हैप्पी मोड एप्लीकेशन खोले के बाद यहाँ बस आप मन ला लिखना है काइनमास्टर। काइनमास्टर लिख के बस आप मन ला सर्च कर देना है। काइनमास्टर लिखे के सर्च करे के बाद जैसे कि आप मन ला स्क्रीन में दिखत हावे, सॉरी संगवारी हो, बैटरी लो हो गिस ने, कोई बात नहीं, वीडियो बन जाही जैसे लगथे। जैसे कि स्क्रीन में आप मन ला दिखत हे काइनमास्टर वीडियो एडिटर, आप मन ला दिखत हे। तो संगवारी हो, ये एप्लीकेशन आप मन डाउनलोड कर सकत हो। तो मैं ह तो डाउनलोड कर सके हूँ। और जैसे कि संगवारी हो, मान लो ये काइनमास्टर सपोर्ट नहीं करही आप मन के मोबाइल में, तो जैसे कि दे आप मन ला दिखत हे, दे बहुत सारा ओकर मोड वर्जन हे नीचे साइड में, आप मन ला दिखात हूँ, ये बहुत सारा हे मोर वर्जन। ये देखो संगवारी हो, KineMaster mod application lock feature के बहुत सारा ऐप यहाँ पे दे हे। तो जेन हर आप मन के मोबाइल में सपोर्ट करही, ओला आप मन हर डाउनलोड कर लिहो जी, है ना। और मैं तो डाउनलोड कर ले हूँ, यहीं से डाउनलोड करे हूँ, अभी वीडियो एडिट करके बनात हूँ ऐसे ही। ये ईच काइनमास्टर में यहीं से डाउनलोड करके तो वीडियो एडिट करके मैं ह आप मन ला बतात हूँ जी। तो संगवारी हो, चलो हमन अपन वीडियो ला स्किप करथन। स्किप करे के बाद तो संगवारी हो, अब बात ये आथे कि हमन ये हैप्पी मोड एप्लीकेशन ला डाउनलोड कहाँ से करबो, कहाँ से डाउनलोड करबो हैप्पी मोड एप्लीकेशन ला। तो संगवारी हो, आप मन ला अपन क्रोम ब्राउजर ओपन करना है, ये वाला ब्राउजर ओपन करना है, क्रोम ब्राउजर। हमन ओपन कर लेथन। ओपन करे के बाद हमला क्रोम ब्राउज़र हमर ओपन हो गए हे। क्रोम ब्राउज़र ओपन होए के बाद आप मन ला यहाँ सर्च करना है हैप्पी मोड, हैप्पी मोड ऐप। संगवारी हो, जैसे कि स्क्रीन मन में आप मन ला दिखत हे, हम हैप्पी मोड लिखे हन। जैसे आप मन ला ये दिखत हे, ये दिखत हे डाउनलोड के ये, तो हमन ला हैप्पी मोड एप्लीकेशन डाउनलोड करना है। तो हमन हैप्पी मोड डाउनलोड के ऑप्शन ला छूबो जी। जैसे ही हमन हैप्पी मोड एप्लीकेशन डाउनलोड search करें, ये आगे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला स्क्रीन में दिखत हे, ये वाला ये एप्लीकेशन ला आप मन ला डाउनलोड करना है। ये साइट ला आप मन ला क्लिक करना है और यहाँ से आप मन ला हैप्पी मोड एप्लीकेशन डाउनलोड कर लेना है। हैप्पी मोड एप्लीकेशन डाउनलोड होए के बाद आप मन हर हैप्पी मोड ऐप ला खोल के वहाँ काइनमास्टर सर्च करके वहाँ से आप मन काइनमास्टर डाउनलोड कर लो। तो संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो हमर वीडियो ला एक लाइक जरूर करिहो और हमर चैनल में नया आइस हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहो। तो संगवारी हो, चलो हमन अब विदा लेथन, हमर वीडियो ला यहीं समाप्त।